संगवारी हो, एदे हमर गांव के महिला मन मीटिंग बैठे हवे। इखर कहना है कि हमला बढ़िया रोजी नहीं मिलत हे, मतलब इमन जथे तालाब निर्माण म काम करेला। इखर कहना है कि रोजी कम मिलत हे, त अच्छा रोजी दे सरकार ह कथे, मतलब सरकार तो ठीक देथे, ओमा के मेट मुंशी या रथे तेन मन गड़बड़ी करत हे, कहथे, इखर कहना है। एक गोदी के लगभग 400 ले ऊपर हवे रोजी। एखर मन के कहना है कि आज जाबो हमन बिलासपुर कलेक्टर ऑफिस कहत हे। ते दे बैठक म आ हवे, आधा झी महिला मन नहीं आ हवे, हमर गांव के जेन जेन काम कर जथे तालाब म तेन मन। ए दे एक एक करके इकट्ठा होवत जात हे। पंच उठी तो हम नहीं देवन। अगर कोई गाँव में उठे, पंच सरपंच उठे, तो हम उसमें वो जानी 10 जी के है कि 20 जन के, तो बाहर के पंच सरपंच जाओ। अब हमन जात ही कहत हे त। है ना? कतको धीरे धीरे खाना खाना तब हाँ, खनावत हे गोदी। अब तीन ट्रैक्टर, चार ट्रैक्टर फेंकत हन के। माटी है ना, 10 आदमी। 15 जी के गुड़ रथे, 15 जी, 20 जी के गुड़ रथे। सब ओला साथी भर गड्ढा लेवत हे गा। नहीं। मंदा तो चासन खाना चंदा नहीं बैठे हन गा। सुन ना मोर बात ला, 15 जी, 20 जी के गुड़ रथे। अउ दू जी में आधा गोदी खाना थन भाई। आधा गोदी माटी नहीं मिलावे। मिलाही नहीं, कैसे नहीं मिलाही? उहाँ 50-60 झउआ, सावन झउआ लेके चढ़ा, आधा गोदी गड्ढा देवत हे, तेला ओती बर धसकावत हे, तरिया ऊपर ले नहीं हो। तो किसी में जाके जादो में लावत हे, जादो में लावत हे माटी त। अउ ओकर विश्वास नहीं है ना, तो दू दी झन खन के बताबो, आधा गोदी हम खन के आधा गोदी केतना का होथे, आधा गोदी। एक तो नहीं सकत हम, तब बोले आधा गोदी खन के देबो। अउ उसने कारबो चला। हाँ, फिर गड्ढा ला, फुल गड्ढा नहीं दे सका। किसना खनावत, किसना खनावत। अरे सब चीज देख के छोड़त हे वो। तो 125 रुपया देतिस त नहीं खातिन का कोनो, हाँ? हाँ। अब एक आध ठा देखन, 3-3 हफ्ता के 60-70 में डला। ते ह गोदी कोड़ के बता देबे, हमारा तने नहीं। किसे करी? गोदी नहीं खने सकन, दू झन में आधा गोदी ला खना थन। खाना खाना भी जात हन। खाना खाना आधा गोदी। चार झी के कहिन कहि दिया के लेके तहाँ दू गोदी बैठी कहिन। दू गोदी माटी ला चार झी आदमी भोसड़ी के ला आय कि नोहे नोनी? फेंक देहेन, ओकर बिहान दिन फेर ओतके कन फेंकेन, तेखरो 70 रुपया बन। हाँ, ओखरे 70 रुपया बने हे। 70 रुपया बने हे। ओही मोला गुस्सा चढ़े हे, जा। 70 रुपया बने हे। दू दी झन रहिया, कई लंगले, दो लंगले फेंक, तुमन भाग जा, फेंक डार, तो जाना बोल जा, कहीं ना ना रे। अब फेंक डारेन दूनों जीरो खीरो खा दू दिन ले। बैठे हाँ। वही दिन के तो 70, वही दिन के 70 रुपया चढ़े हे। 70 रुपया बने हे। वही हा, वही हा 70 रुपया बने। अब बैठ के ले लिखा के भेजावत होही, त तो ओती ले आवत हे। हैं? अब एक थोड़ा दिखाना दे। अरे, गोठियाई मत ना, ना, भाई। यही? ए भांचा, इसे करे, ओकर नौकर मन साला मन। सारी बुता बिगाड़ दे, साले। ऐसे नहीं है कि त हौसले तो का कर दे? अब हमन नहीं जाबो। चला। चला। आओ, जाके मन बना दारे हे। लाइन में लगा, गुरुजी लगा दे फोन। हेलो। हाँ, नमस्ते सर। संगवारी हो, आप मन देख सकत ह, एई जगह आथे हमर गांव के महिला पुरुष मन काम करेला। त एक गोदी के लगभग 408 रुपया रोजी हवे। त महिला मन के बोलना ए हे कि एक गोदी 12 बाई 12 अउ 1 फीट तो खने नइ सकन, त ओखर ले कम खनाथे। त उमन कहत हें कि हमला 125 रुपया के रोजी से हमला पैसा दे कथें, लेकिन कई झन मन अपन खाता ला चेक करवाए हवें बैंक म जाके, आधार कार्ड सेंटर वगैरह चाहे ग्राहक सेवा केंद्र म जाके, त एक गोदी के 70 रुपया दर से आ हवे पैसा, त 6 दिन के 420 रुपया बनत हे। ओखरे वजह से आज कलेक्टर ऑफिस जाबो कहत हे हमर गांव के महिला मन। त संगवारी हो, तुंहर गांव ती कइसना रेट चलत हे, मतलब बढ़िया रोजी मिलत हे कि नहीं? कैमरा ला बैक करके दिखात हौं, कतका पथरीला जगह हवे। ए जगह खुदाई नहीं हो सके, 12 बाई 12 के अउ 1 फीट गहराई। त एदे देख सकत ह संगवारी हो, फुल गड्ढा खने हवे, फिर भी से ओमा के रोजगार सहायक, मेट मुंशी मन गड़बड़ी करत हें। एतका पथरीला जगह हवे, त आप मन सोच सकत ह कि कइसे 1 फीट गहराई अउ 12 फीट लंबाई चौड़ाई दे सकत हें। एदे भाई मन भी हवे।